आए बाबू, ई लॉकडाउन कितना दिन चलते फिर से लगा दल के है। हमरा से की पूछो ही रे, ऐसी दिमाग खराब हो। हम की प्रधानमंत्री ही है। ई बहन टिट्टा कोरोना जाए के नामे नहीं ले रहले। अबरी लहर बेचोड़ हो बाऊ, जकरा धरो है ने उ पारे हो जा रहले है। आओ घूमल चली सगरो, 56 गो बराती अटेंड के लिए बोलो ही। अपने तो जिमी रे, साथ में हमरो लेके जिमी। तो तोरा की डर हो चाचा, तू तो सुइवा भोका लेली। तोरो बापा तो सेवा भोकैल को हल रे, काहे मर गेलो हैं? मरते नहीं तो की होते चाचा, पहलिए से इडनी किडनी लीवर सब दरवा पी के सड़ा लेल के हल पढ़वा। अब दिन भर में 10 बार गांजा सुट सुटाबो हले, अब हो गले कोरोना। तो दवाइया नहीं करे नियल बे। अरे कहलिए कि बाबू काढ़ा बना देइयो, तो बोलो है नहीं रे महुआ के एगो पैक बना दे। तो कटनुआ निकल गले बुढ़वा पीते पीते। हाँ बाबू, अबरी तो ऑक्सीजन लेवल भी कम जा रहे है, तुरंते मरीजवा मुर्गिया नियन छटपटाए लगो है। अरे बता रहनी कि डरा रहनी रे, हैं? ऑक्सीजन लेवल कमते नहीं तो की होते। आओ गाछ वृक्ष काट के मोहल्ला अटारी बनाही, अभी तो शुरुआते हो, पूरा कहर तो अभी बाकी हो रे। जब उतरू हलिए तो जीरी गाछ वृक्ष हले गामा में, आज सगरो साला नीलकंठ जाना है। आ चचा बाबू को होलो तू हमरा आमा चोरा चोरा के खाहनी। तोर बप्पा के 64 बीघा जमीन हलो रे, जे बिखिया पादो हलो, उल्टे हमरे बगीचवा से आमा चोरा के खा हलो। एक दिन तो बड़ी मार मरली हो, डर से पैटे में मुत दल को हल। अगे मैया बली लहललो दीदा ये भगना, अले गलम का पनिया कलैले, अले दिली थेकबौले भगना। की हल डमरुआ हैं? की बताइयो दीदा, बुधौलिया के हॉस्पिटलिया गेलियो हल, कहलकौ कि धीले ते भोकबौ, अब भोक दलकौ दोलते। अगे मैया बली लहललो दीदा ये भगना, अले गलम का पनिया कलैले, अले दिली थेकबौले भगना। कोरोना वाला सुई वाले नी मामू? हाँ भगना, तूहू डाके ले ले थुईवा। नहीं रे मंगरुआ, कल ले लिया। अले कल है काहे ले, आज काहे नहीं? मामू तू कोरोना वाला सुईवा लेनी, रतिया में मर मुरा जिन्ही ता। अरे अरे कुछ न होता भगना, देखल ठलीलिया में दादा वाला बीमारी लो है, ओकले डल है ये। हमरो तो चुतड़िया में फुंसी होले मामू। अरे फुंसी ते की होते भगना, डाके सुईवा ले ले, नहीं तो कुआले मर जिन्ही। आओ आओ दिली मस्कवा लगा के दई हाँ, डॉक्टरनिया बड़ी गोसगर हो भगना, भचाक से भोग देता हूँ। आई डमरुआ, उ गोरकी डॉक्टरनिया हलो की? हाँ जीजा, बड़ी गोसगर हो, भचाक से भोग दे हो। अरे नहीं रे, हमरा तो बड़ी प्यार से भूकल की हल, जब उ सेवा दे रहले हल डमरुआ, ऐसा लगो हलो कि तोर बहिनी चुटिया कटल को। ढेर लारा नहीं चुआओ बाबू, मैया के पता चलतो ने तो सब ग्राहवा उतार देतो। हमरा सब पता है, सुईवा लेवे के बाद भी तू 10 बार हॉस्पिटलवा गेली है। काहे दीदा बाल बाल हॉस्पिटलवा काहे दारनी, बहिन पादा कोलोनवा ढलतो ने तो दखने चल दिभी। सुईवा लेवे के बाद भी सतर्क रहे पड़ो है जीजा। अरे टट्टी ने हो रहले हल रे, दवाई लावेल गेली हल। दवाइया लावेल गेली हल चाचा, ई डॉक्टरनिया पर लाइन मारल गेली हल। अरे मगरुआ हम मुझे हलियो, तोर बाऊ बार बार हुला खुला के डॉक्टरनिया के देखो हलो। ये कहिए कि बुढ़वा दिन भर खेसारी लाल के गाना काहे गईते रहो। अरे चुप रहे ने रे, अलबल बोलते रहो, जाके सुईवा घोपा ले जल्दी। कहबी कि मगहिया चाचा के बेटवा ही जल्दी भोग दे। सुईवा तो हम ले लेबे बाबू, जाइयो मैयो के फोन करके बोल दबो, अगे मैया जल्दी आ जो नानी घर से, बुढ़वा पर जवानी चढ़ रहा है। अरे चुप रहे ने रे। चुप कहे लते, ठीक है तो बोलो हम भगिनवा। अबे चुप रहे ने बे, और तू जाके सुईवा ले ले जल्दी से। जीरी मुहा में मास्क लगैले रहिया, जीरी भीड़ भाड़ से दूरे रहिया, हाथा में बार बार सैनिटाइजर लगैते रहिया रे। आय चाचा, ई सैनिटाइजरवा से की होबो है? उ तो वैक्सीनवो के बाप है रे, ओकरा लगवे से ने रे बेटा कोरोनावा के माथवा फूट जा, बहिन कोट्टा हाथे में मर जा। तो बाबू सैनिटाइजर में पीजिए, बहिन टीटा मरे के हो रे, जो गोसवा दिला रहे पिए के चीज है रे, जाके सुईवा ले ले जल्दी से। फट रहा चाचा सुईवा लेवे में। अरे बेटा डरे के कोई बात नहीं है रे, सुईवा लेवे से शरीर में रोग से लड़े के क्षमता बढ़ो है। सुईवा लेवे के बाद केकरो केकरो जेरी मिनी बुखार लग जाए, तो ओकरा से डरे के नहीं, अपने ठीक हो जा। झूठे अफवाह फैलल है कि कोरोना के सेवा लेवे से आदमी मरो है। देखी तो हम दोनों डोजवा ले लिए, जिंदे हुए कि नहीं। जो आज जाके ले ले, 28 दिन के बाद दोसर को डोजवा ले लिया। ये बहिन कोट्टा कोरोना तो लंगटे चीन भाग जीते रे। जो जाके सेवा ले ले और अपन भारत देश के रे बेटा कोरोना मुक्त बनाओ। कुछ दिन के परेशानी है बेटा, ओहो निकल जीते। हम तो जा रही कोरोना के सुइया लेवल भैया, तब तक जरी हमारे चैनलवा के लाइक कर दो होने। अरे तुही छोड़े हमारे चैनलवा के सब्सक्राइब कर दो होने।